नमस्कार दोस्तों। आज फिर हम एक नया कहानी लेके आइल बानी। अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट करब और घंटी भी दबा देव ताकि नया कहानी रउरा लोग तक पहुंच सके। त आई एक नया कहानी सुनावतानी, फिजूल खर्ची। उमा आपन पति से कहली कि बेटा कहता कि एप्पल के फोन दिलवा द। रमेश सुन के भी अनसुना करत उ बाथरूम में घुसलन। हाथ गोड़ धोके उ सोफा पर बैठ के रिमोट उठा के चैनल बदललन। तले उमा फिर से बोली कि मोहित के एप्पल के फोन दिलवा दीही। रमेश कोई जवाब ना देलन और न्यूज लगा देलन। उमा लगातार देखली कि उनकर बात के सुन के अनसुना करतड़न, तो उ बमक गईली और टीवी के सामने कमर पर हाथ रख के खड़ा हो गईली और चिल्ला के कहली कि हम कहतानी कि मोहितवा के आईफोन दिलवा दीही। रमेश सब मरद जैसन खिसिया के कहलन, पैसा का पेड़ में उगता, आपन औकात में रहे के कह द। मन बहुत बढ़ावताड़न, इतना मन बहकावल ठीक नइखे। बाप के नाम सागपात और पुत के नाम परोड़ दास। हम कोनो आईपीएस ऑफिसर बानी, मंत्री नइखी और ना ही हमरा भी कोई करोड़ों रुपया बा। आपने कमैहन तब किनीहन जवन किने के होई, एप्पल और ऑरेंज। तब उमा खिसिया के कहली, शादी के बाद त हमरा के कोनो शौक पूरा ना भइल, ना कहीं घूमनी ना ही एको जेवर बनैनी। सब गहना हमार माइये देले बिया, कपड़ो लता त हमार माइये खरीद देत रहे। अब एगो एकलौता बेटा बा, ओकरो खातिर पैसा नइखे रउरा भिरी। तब रमेश खिसिया के कहलन, इतना तहरा शौक पूरा करे के बा त आपन गहना बेच के मोबाइल किन द। अब त घर में गर्मा गर्मी हो गई। उमा चिल्ला के गड़ल मुर्दा उखाड़े लगली। रमेश सोचलन कि गरम माहौल में भागही में भलाई बा। शाम के चाय भी आज खीस में निकल गई तो सोचलन शर्मा जी के घरे हो आवतानी। शर्मा जी बड़ा हंसमुखिया रहन। रमेश जब कोई दिक्कत में रहत रहन तो उनका पास जात रहन, उनका पास कोई ना कोई शर्तिया इलाज रहे। चाय सुरखते शर्मा जी पूछलन कि का भाई, सब ठीक बा न? रमेश उदास होके कहलन कि का कहीं भाई, बेटा के शौक त दिन प दिन बढ़ते जाता। पिछला साल बुलेट के जिद कैलस और किनवा के रहल, अब एप्पल आईफोन चाही ओकरा। उमा पता ना कवन माटी के बनल बाड़ी, ओकरा के सिर पर चढ़ा के रख देले बाड़ी। आज उ पैरवी करत रहे तो हम साफ साफ मना कर देनी ह, कोई उपाय नइखे बुझात। शर्मा जी रमेश के कुछ कान में कहलन तो रमेश तैयार हो गईलन। अगला दिन शर्मा जी रमेश की ऑफिस निकलते रमेश के घरे पहुंचलन और जोर जोर से रमेश के नाम पुकारे लगलन। उमा भागल भागल अइली और कहली, भाई साहेब अंदर आई, उहाँ के तो ऑफिस गइल बानी। शर्मा जी नथुना फुलाते हुए कहलन, रमेश हमरा से 11 लाख रुपया लेले बाड़न और देवे में आज कल करतान। उमा पूछली, कब ले रहन? तब शर्मा जी लिस्ट निकाल के गिनवावे लगलन। उमा के तो सरे चकराए लागल। शर्मा जी कहलन कि रमेश जैसे ही अइहन उनका के हमरा घरे भेजब। शाम के समय रमेश के आते उमा शर्मा जी के बात बता देली। रमेश भी गंभीर बनते हुए कहलन, अब तो एक उपाय नइखे बुझात। अब एक उपाय ही बा कि मकान गिरवी रखी और लोन लेब। आखिर तहारा खाती गहना और बेटा खाती आईफोन लेवे के बा। उमा तब चिल्ला के कहली, चाहे बुलेट बेच द, गहना बेच द, पर घर पर हाथ ना लगावे दे। रमेश शर्मा जी के घरे गईलन और मुस्कुराते हुए कहलन, पंडित जी के करमात ताज काम आ गई। शर्मा जी हंस के कहलन, तब निकालिए 11 लाख। तब रमेश हंस के 11 रुपया निकालते शर्मा जी के दे दिलन और शर्मा जी के धन्यवाद कहलन। 2 दिन के अंदर ही उमा बुलेट बेचवा देली और बेटा के कोचिंग जाए खातिर ऑटो किराया देवे लगली। शायद बुलेट
के जाए के बाद से गर्लफ्रेंड, शायद बुलेट के जाए के बाद मोहित के गर्लफ्रेंड भी चल गई रही। फोन से बतियावल भी कम हो गई रहे। बेटा के जेब खर्ची में कमी आ गई। 2 साल लगातार फिजूल खर्ची में कमी होके से बेटा के नवाबी भी खत्म हो गई और रमेश के पास कुछ पैसा भी जमा हो गई। आज रमेश और उमा के शादी के 25वां सालगिरह बा। रमेश उमा के शहर के नामी रेस्टोरेंट में चले के कहलन तो उमा फिजूल खर्ची कह के मना करे लगली। रमेश के जिद से उ रेस्टोरेंट गईली। उहाँ शर्मा जी के सब परिवार के साथ उनकर नैहर के लोग भी रहे। केक कटैला के बाद रमेश उनका के हीरा से जड़ल हार देलन तो उ खुशी से उछल गईली। पार्टी से लौटते वक्त उमा रमेश से पूछली खर्चा के बारे में, तब रमेश पूरा कहानी बतैलन। उमा कुछ कहती कि रमेश एक शेर सुनावे लगलन। औलाद खाती माँ बाप आपन ख्वाहिश के मारे ला, औलाद खाती माँ बाप आपन ख्वाहिश के मारे ला, औलाद उ दौलत पानी में बहावेला। तो दोस्तों, आज हम ये कहानी एजे खत्म करतानी। कल फिर एक नया कहानी के साथ आइब। धन्यवाद।